जय जोहार संगवारी हो, आज हरे करवा चौथ, आप मन ला तो पता ही है। और टाइम हो गए है 11:15, अभी तक के चांद नहीं निकले है हमर रायपुर में। तो हमन चांद के इंतजार करत हन। ये बिचारी मन के शकल ला देख सकते हो आप मन ह, चांद से दो ठो चांद बन गए यहाँ पे। चांद निकले नहीं है, मन बिचारी मन वेट करत है भूखे प्यासे। तो आप मन डहार चांद निकल गए कि नहीं निकले, कमेंट करके बताओ संगवारी हो वीडियो में, है ना? कुछ बोलना चाहबे कते संगवारी मन से? इतना ही बोलना चाहूँ कि जल्दी निकल जा चंदा मामा। ऐसे, और संगवारी मन ला का बोलना चाहबे? संगवारी पूछ ना जी, काकर काकर घर तरफ चांद निकल गए है? हाँ, आप मन कहाँ कहाँ से हो, काकर काकर घर तरफ चांद निकल गए, और कौन के बजे अपन व्रत खोल डले हो, तेला कमेंट करके जरूर बताओ। और अब भी कमेंट करके बताओ। हमन वीडियो अभी तुरंत डालत हन, है ना संगवारी? अब ये दे हमर, मोर मितनहा भाई और मोर भाभी मन भी है संगवारी हो, तो हमन वेट करत हन चांद के, अभी तक के चांद नहीं निकले। पता नहीं आज हमन ला तो ऐसी सोए लगी तैसे लगत है, कैसे चली ना? नहीं दादा। बिना पानी पिए सो सकते? पानी मिल जाए, खाना मत मिले।